बहिनी आहे दीदी हो। एक नजर दीदी ल देख लूं कि मरद कटत आत हों। या पहिली दीदी भांटो घर खपरा छानी रहय, वह कब के छत ढला के वह फूल बना हे रे। ये दीदी हवस वो, ये दीदी। अई कोन हरस गा? हाथ कहाँ के लेड़गी गतर के घर बना हों कि भाई के आवाज ला भुला गेस वो। अई छोटू भाई तें? मिही त आंव दीदी। ये दाई, मैं कोई दूसरा होही कहत रहेंव गा। बढ़िया हे दीदी, दूसरा के आवाज ला बड़ जल्दी परख डरथस बहिनी, भाई के आवाज ला नी परख सके तें हा। चल, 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 भोरहा हो गिस हव। चला घर डहर। आओ, आ तो, आ तो। चला, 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 चला। दे, तोर गोड़ ला दे, पाँव परों। भइगे, भइगे, रहन दे, रहन दे। ऐसी जगह पोरा गे बहिनी हो, सारी बच्छर बीत गे, आज ला बहिनी के सुरता आथे। कहे जानथस? काला? झोला में रोटी के जोरा करके तोला तीजा लेगे ल आत रहेंव बहिनी। त कैसे होइस? तुंहर गाँव के नरवा अटपट पुराय रहे वो। हाँ भाई, बिक्कट पुराथे गा, बिक्कट पुराथे भाई। मेरे हो तुंहर गाँव के नरवा में भसरा। त तें हा काबर कूदे चंडाल नहीं तो? उथली होही कहिके। ये दाई, बिक्कट गहरा हे भाई। ओ धरे धर, धरे धर, बोहा गेंव दीदी। आई। तुंहर गाँव के नरवा बिक्कट पेलथे यार। हाँ भाई, अस भवारी मारथे गा, अस भवारी मारथे भाई। मोला फेर भवारी मारे, फेर तरी कोती बोजे, फेर भवारी मारे, फेर तरी कोती बोजे। ले देख बेसरम के डंगाली धरेंव दीदी। हाँ। डिपरा म चढ़ेंव, हाँ? लट्टे बट्टे बाँचेंव कि झोला के रोटी खाएंव अउ मोरे घर डहन जाएंव। का छोटू भाई? काय? मैं तोला पूछों गा। काला वो? ओती पूरा पानी में तें बोहा हस। हाँ। त तोर हाथ के झोला के रोटी ह नहीं छूटिस गा? खाए के जिनिस नोहे दीदी। हाँ, दाई छूटे, दादा छूटे। काय बार झन छूटे? मैं कथों, तीजा पोरा बर नी जाव रे, ओकर गाँव के नरवा बिक्कट पुराथे। हाँ? एके ठन नवा गाँव के मड़ई होही, हाँ? तिही दिन जाहूँ कहिके, ये दे आज लाहूँ बहिनी। बने करे छोटू, हाँ। ये बने आ गेस भाई, त तोर मुहूँ ल बने देखत हों गा। ले पहात ले देख। वाह, अउ कैसे देखही? या दीदी। काय? या दाई मन, हाँ? वाह भैया मन। हाँ? कैसन अकन सकला हे वो? ओसने समय आहे गा। तोर ऊपर? हाँ ओ। भांटो कहाँ हे दीदी? वो तो नहीं हे गा। भांटो नहीं हे? आहा। ए! अरे, ये ला का हो गया? ए दीदी वाह। काय? या बस्ती भर के मन ला पूछ डरे बहिनी। हाँ? भाई बर नानचुक चिट्ठी नी बनिस वो। अई, ये हा काला गोठियाथे दाई? बिचारा रहय ते कतिक बेर आस रे छोटू लाल। अइसे कहिके 2 रुपया, 3 रुपया दे। ए, रोवत काबर होही दाई, मोर समझ नहीं आथे। ए भगवान, बड़े मड़ई के दिन मोर भांटो लूट के ले गे प्रभु। अब मड़ई के डांगनी ल कोन डारही दीदी? काला कथस गा? कब के नहीं हे मोर भांटो वो। जीते जीत मार डरे रे बेईमान। बताते नहीं लड़की, याद हे भांटो संवाद करे वो। त मैं जानत हों, ओसने समझथे कहिके। ये डांग डोरी कोती गे रहे का भांटो? हाँ, डांग डोरी डहर गे रहे। ते तोर पाँव ल परों। खुशी रह। ये भांटो। ओए? ये संझा संझा। तोर आदत खराब हे छोटू लाल। हाँ। जब कभी होथे तो संझा जुआर आथे। त सुबेरे नहीं रहत पर दुआरी का करके। अच्छा, मने मोर से मुलाकात करे बर आथस जी? जागा। अच्छा, ये अच्छा। भांटो। ओए। ये बेटा मन कहाँ हे? काकर? तोर। अरे, कैसे करबे रे छोटू लाल? हाँ, हाँ। लइका जात खेलइया कुदइया गली डहर खेले कूदे निकले हे। ये भांटो। ओए। ये तुंहर गाँव आत रहेंव गा। हाँ। त तुंहर गाँव के पोस्टमैन हे। अरे, कैसे हो गे रे? ये दे चिट्ठी ल दे। अरे, त ये काकर नाम में आहे रे? ये जीतूलाल के। जीतूलाल के नाम में? हाँ। आजकल जमाना खराब हे छोटू लाल। हाँ। कई प्रकार के चिट्ठी आथे, हिसाब से पढ़े लागही। वाह। वाह, ये तो हा एकदम नान नान बारीक अक्षर में लिखा हे यार, मोर नजर में नीला हे ये तो। त मैं पढ़ डरथों भांटो। पढ़ डरथस? मैं पढ़ डरथों। अरे, अरे, पढ़, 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 पढ़। वो का हे, ऊपर ला पढ़थों। हाँ। अउ नीचे ला चिक्कन भुलाथों। वाह। ते ऊपर ला पढ़बे तहां नीचे ल मैं समझ जाहूं। अइसे? हाँ। यहाँ कुशल सब रघुराई। ये हा कैसे पढ़थे दाई? वहाँ कुशल सब सुहाई। वाह, तम रे। हाँ। ते कैसे पढ़े कोई समझ नहीं। समझ गे भांटो। ते समझ गे? हाँ। का लिखा हे रे? ये कल डबरी वाले कुशल कहाथे। हाँ। वो नवा गांव वाले कुशल ला। अच्छा, अच्छा। हे नवा गांव वाले कुशल। हाँ, हाँ। मैं रघुराई ला भेजत हों। अरे, काबर होही जी? त नवा गांव वाले कुशल का कहाथे? का कहाथे? फिकर मत करो कुशल। हाँ, हाँ। ये सोक सुहाई डोरी में पूर्ति करात हों। अवइया देवारी में बांध डरबे। ले पढ़ डरबे ता। जैसन नहीं तैसन चिट्ठी पढ़थे बेईमान ह। आवन दे हमर लइका त हम पढ़ाबो। हाँ, पढ़ा डारबे। हाँ, हाँ, पढ़ही। तो लइका मन ला पढ़ान तमन महाते। वाह, वाह दे रे, मोर भांचा मन आथे। आ भांचा, आ, आ, आ। तोर ददा कान ला चाबो। ममा हे गा। कहाँ गे टोना गातर के हो? गली डहन गे ममा। दे, पाँव परहूँ, मोर भांचा मन कहाँ गे कहा तो। यहाँ नरसिंग, यहाँ दे, यहाँ दे, ये दाई वाह। मर गे दाई, मोर आँखी ल कोचक दिस वा। मोर आँखी ल कोचक दिस दाई। कोचवा गातर के। ये भांटो। अरे काय रे? तोर लइका मोर आँखी ल कोचक दिस यार। अरे, त देख के नहीं रहते रे। देखेंव तभे त कोचकिस यार। अरे हाँ रे। ए जीतूलाल। हाँ बाबूजी। देख तो बेटा, अभी अभी तोर ममा आथे कथे के ले पोस्ट में लहरा पर चिट्ठी लाहे। अब ये काय काय पढ़थे मोर तो समझ में नहीं आय। बाबूजी। हाँ। ये चिट्ठी तो मोर नाम में आहे गा। तोर नाम में? हाँ बाबूजी। मगर कहाँ लाहे बेटा? ये चिट्ठी दिल्ली लाहे बाबूजी। वाह, दिल्ली ले? हाँ बाबूजी। कैसे मंद के माँ? अई हाँ जीतू बाबू। दिल्ली में तो कोई सगा नहीं रहे का वो? अई कोनो तो नहीं रहे वो। ते चिट्ठी कैसे दिल्ली लाहे, मोला समझ नहीं। रात भर हमर मइके रहन कोई दे। पूछ तो। अई ये छोटू भाई। काय वो? कस गा? हैं? दिल्ली में हमर कोनो सगा नहीं रहे का? कैसे नहीं रहे सोहातरा? कोन हा रथे गा? ओ फूफू दीदी टूरी नहीं रहे? कती हाँ? दल्ली। अरे दल्ली वाले। चिट्ठी कहाँ दिल्ली लाहे? हाँ। ओ, ते वो झरन दल्ली की बात है। खदान वाला दल्ली लाहे कहात रहे। तेरे खदान हा नहीं तो। हाँ। का लिखा है बेटा? बाबूजी। हाँ। ये चिट्ठी में लिखा है बाबूजी। का? कि पाकिस्तान के दुश्मन मन हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे हे बाबूजी। अरे। कामे चढ़ गे हे कथे भांटो। अरे, अरे, उतर रे, उतर रे। ते काबर दूसरा छत में चढ़ते रे बेईमान। अरे, उहल के मर जाबे, गिर जाबे, मर जाबे, उतर ना रे। उतर ना रे। जानन सुनना। चुट चुट बात ला काट देना। अरे, वैसन बात नो हे रे। ता? पाकिस्तान के दुश्मन मन गोली बंदूक लेके हमर हिंदुस्तान में चढ़ाई करे। हमें दूसरा छत में चढ़ गे कथों। दूसरा छत में चढ़ात हस। बाबूजी। हाँ बेटा। जे 6 महीना जो ट्रेनिंग दिलाए रहे हो ना, हाँ, हाँ। ये वजह चिट्ठी मोर नाम में आहे। अब मोला लड़ाई में जाए लगही, एमे आप मन के का विचार हे? अच्छा। देखा बेटा चिट्ठी ला गा। ए दे माँ। अई ये छोटू भाई। आय। तोला ये चिट्ठी कोन दिसे? ये पोस्टमैन हा। वो पोस्टमैन हा? हाँ। ते ये चिट्ठी ल ते हाथ धर। हाँ। अब वो पोस्टमैन घर जाबे। हाँ। अब वो कबे? कैसे? ओकर परिवार में जतिक लोग लइका हे ना, हाँ। ते मन जही लड़ाई में। मोर बेटा नहीं जाए लड़ाई में। अउ ते चिट्ठी लेके मार, मार। बढ़िया हे, अच्छा हे, एक नंबर। तोर काम हा, जेकर जेकर घर चिट्ठी आ जाही, वो लेग लेग के पोस्ट में ला वापिस दे जाही, ओकर झोला भर जाही। तो लेकर भेजत ते मत भेजत रे बिलाई, का बताओं रे? ते कैसे करथस रे? इही पैक में तुंहर घर नइ आंव भांटो। काबर रे? ये करो मोर तारी नइ पटे। वाह, कब के रे? नान नान के। वो, वाह, नान नान रहा तब के। ये बड़े रहा हे। हाँ। मैं छोटे रहा हूँ। अच्छा। दाई ददा मन घर में रहा हे। हाँ, हाँ। तनी मोला मारे ही। ये। मुँह दाई ददा मन ला के जान देव तान। हाँ। भीतरी के सकरी लगा के। कैसे करस रे? कुरिया म नांगते कुचरो एला। अच्छा। ले भले का घांव कुछ। दीदी हे गा। या, ससुरार आगे तहन मया बाढ़ गे। मैं त नानचुक राव नहीं भांटो। हाँ। ते दीदी ल उठा उठा के पटक दे मैं, हाँ। पटक देत रहे। मोर सन तो मोर दीदी सके नहीं, नहीं, हाँ। ओ, कहाँ सकही? मैं दीदी ला पटकई पटको भांटो। हाँ। आज पटकई पटको। हाँ। ते दीदी मोर ऊपर चित्ता सूत जाए। इतना पटकस ते। आनंद में मियाँ उठाओ नहीं, हाँ। दुनिया भर के गोठिया सीखे हस। हाँ। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, ये समय हमर देश में बहुत बड़े विपत्ति हे। अउ विपत्ति के समय में तोर जैसे नौजवान हाथ में हाथ धरे बैठे हुए काम शोभा नहीं दे। ये समय लड़ाई में तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी। आई, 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 ये छोटू। आई, आता। काहे बता तो। वाह भाई। आई? जीतू बेटा लड़ाई में भेजत हे। हाँ। अब उहू जीतू के जाए बर तैयार होथे। हाँ। तो जो आना समझाना गा। कोन ला या? तो भांटो ला। ते कैसे आदमी से यार? का हो गे रे? ते हा काबर जीतू ला लड़ाई में भेजत हस? त कैसे करों? अरे जीतू ला रही, हाँ। तो दे चना मन में पानी पलोय के लोग हो गे। अच्छा। वो दू झन बनिहार ला धर के वो चना मन में पानी पलोही। हाँ। ए हा जीतू ला लड़ाई मत भेज। तब? ए आड़ी काड़ी नहीं करे हा। या। नरसिंह नाथ हा। एला भेज लड़ाई में, एला, एला। उठ कबे त उठथे, बैठ कबे त बैठथे, नितला देख सुतेच रथे। एला भेज लड़ाई में, एला। रा, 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 तोला पूछथों। काला? ये हा लड़ाई में उहाँ चली दिही, हाँ। त जाके उहाँ का कर डरही रे? ओकर ले बड़े हे, हाँ। तेकर कर अक्का नहीं होही। कैसे? हिंदुस्तान हाँ। अउ पाकिस्तान के लड़ाई चलही, ओकर बीच में से टमाटर टमार के नहीं मारही। टमाटर टमार के मारही। छोटूलाल, हमर जीतूलाल ह ट्रेनिंग दिलाय। हाँ। जब कभी लड़ई में भेजे के होही ना, तो जीतूलाल ला भेज। त मोला काबर पूछथो यार? अब एक कनक तोर दीदी ह सियान समझ के तोल पूछी दी। हाँ। त कइसे वो गलती कर दी? त एक कन मैं भोलू समझ के तोल कहि परे हंव। हाँ। त ते नाराज कर ले जी। कइसे नाराज नइ करबे? त नाराज करबे, जा मोजी घर सूत। हाँ। जीतूलाल, बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश अंग्रेज के गुलाम रहिस जीतूलाल। ओ समय देश ला आजाद कराय खातिर गौतम गांधी, सुभाष चंद्र बोस, तात्या टोपे, चंद्रशेखर आजाद जइसे बड़े-बड़े महान आत्मा मन हंसते-हंसते अपन आप ला कुर्बान कर दिस बेटा। हाँ बाबूजी। ये बाप के मुंह से कहना शोभा नइ दे, मगर कहे ल पड़त हे जीतूलाल, वइसने विपत्ति के समय आ जही, हंसते-हंसते अपन आप ला कुर्बान कर देबे, लेकिन पीछे पीठ कभी करके कभी घर वापस मत आबे। ये तोर बाप के आशीर्वाद हे बेटा। ये तोर आशीर्वाद ला कभू नइ भूलों बाबूजी। बिल्कुल। हाँ भैया। ते लड़ई म जा मोर भाई, अगर दुश्मन सामने आ गे जीतूलाल, तो मन ही मन माँ बाबूजी के प्रणाम कर लेबे, ओकर साथे साथ ये धरती माता के प्रणाम कर लेबे मोर भाई। फेर देख जीतूलाल, ये दुनिया के कोन माई के लाल हे, जे तोला विजय प्राप्त करे में रोक सकथे, तो अवश्य विजय प्राप्त करके आबे मोर भाई। ये तोर बड़े भैया के आशीर्वाद हमेशा तोर साथ में रही जीतूलाल। ठीक हे भैया। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। जीतूलाल लड़ई में जाए बर तैयार हे, एकर बेग में सब कपड़ा मन ला जोर दे वो। हाँ वो। ए छोटूलाल। ए काय भांटो? अरे जा न तोर भांचा ल बस स्टैंड बस बइठार के आ जाबे रे। ए गंदा नाली कौवा बिरयानी लगा। वाह रे तेरे गंदा ना तेरे कहीं। अरे भैया ते खुद जी जा। हाँ। उहाँ बस बइठार दे, उहाँ ले वो नांदगांव वाला गाड़ी आत रथे, ती दुर्ग वाला गाड़ी आत रथे। हाँ। बइठ के चल दी। ले का होइस भांटो? हाँ। जीतू बेटा, हाँ माँ। ते लड़ई में जात हस बेटा। सुनत हस जीतू, जब ले ते मोर ये दे कोरा में आ हस बेटा, तोला पल भर ले मोर नजर ले दूरिहा नइ छोड़े रहेंव गा। ये जीतू, अब ते ओती दूरिहा लड़ई में जात हस बेटा। ए तोर महतारी अपन मन ला कइसे मड़ाही मोर लाला? वाह रे लाला बाला के, लइका घर ले निकले नइ हे। फे, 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 फे। कइसे करबे रे छोटूलाल, महतारी के ममता हे रे। इही महतारी के ममता हे। देखबे त आंसू डाले आँखी नइ निकले ते हा। हाँ, तेरे उल्टा है नहीं तो। जीतू बेटा, तोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, करबे देश माया जोर, करबे देश माया जोर। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, करबे देश माया जोर, करबे देश माया जोर, करबे देश माया जोर, करबे देश माया जोर। मोटर स्टेशन ले छोड़ के हूँ, चला जल्दी जाबो, चला। हेमंत, दाई। चल बेटा, तोर छोटे भाई ला बिदा कर दे गा। ले चल दाई। हाँ न तो ना, निचट गुड़ुर गुड़ुर करत हस। बस छूट जाही गा तो चला जल्दी जाबो। छोटू। काय हो? कइसे भाई? हैं? तोर भांचा वो अतेक दूरिहा लड़ई में जावत हे गा। हैं? त तैं हा तिलक नइ लगावस? कामा? अई ओकर माथा में। ले का होही दीदी, ते कहत हस ते भांचा के लगा देथों। जा भांचा, दूधे खाबे, दूधे अचोबे दादा। ओहो, तोर तो पूरा चोरोच बोरे में माँ। तीन तीन ठोक तो लगाओं टोनहा। हाँ। कइसने लगाथे? अंगरी में लगाओं गा। अंगरी में लगाओं गा। कपार दी। खुश रह बेटा, अपन ध्यान रखबे बेटा। ठीक है। समय समय भात बासी खात रहिबे गा। हाँ माँ। हाँ, समय समय में खाबे भांचा, ते नइ खाबे, तोर दाई ह सुखा जाही। ते चुप रह। ले जात हूँ बाबू। खुश रह बेटा। भैया। हाँ जीतूलाल। ले जात हूँ मोर भाई। खुश रह भाई। जा जीतूलाल, ए अपन बड़े भैया के याद मत भुलाबे मोर भाई। हमेशा मैं तोर अगोरा करत रहूँ जीतूलाल। ते कइसे बात करत हस भैया? ते तो हमेशा मोर हृदय में बसे हस मोर भाई। मेरे आँखों के तारा भाई, प्राण के प्यारा रे, छोड़ी चले परदेस। मोर भाई रे, छोड़ी चले परदेस। होके तारा भाई, प्राणे के प्यारा रे, छोड़ चले परदेस। मोर भाई रे, छोड़ चले। चल भांचा। मोर भाई रे, छोड़ चले परदेस। ए भांचा। हाँ मामा। ए तोर चड्डी बनियान लुंगी ल तोर बैग में जोर डरे हंव। ए बने करे मामा। अउ वो तोर गैस के गोली ल तको जोरे हंव। देख, अब वो गैस वैस ना तोला हवा तो ही। मोला नहीं होय भांचा, एक दिन तुंहर घर इसने आय रहे हंव। त कैसे होगे? त मोर संग संग धर के खटिया में सुते रहे। भड़ांग ले छोड़े ते तू नान बाटी खा गे मैं हा। चुप रह। चला। मोर भाई रे, छोड़ चले परदेस। मोर भाई रे। अरे रोक, रोक, रोक। भांचा, वो बस खड़े हे, ये तोर बैग ला धर अउ निकल जा। ठीक हे मामा। अउ भांचा। हाँ मामा। जाए बर जात हस दादा, अपन रद्दा म आबे भांचा, अपन रद्दा म जाबे, कुट कुट ले। ओहो, त कैसे मैं हा मार खाए बर जात हों गा? मार खाथे तेकर बनथे दादा। ले बन जाही मामा। अउ दिल्ली पहुंचबे री भांचा। हाँ मामा। तहान उहां ले मोर बर मनी ऑर्डर करबे आए। Money order? हाँ। के रुपया गा? मात्र 20 रुपया। बस 20 रुपया गा? बीड़ी माखुर बर तरसत रथों भांचा। ले बन जाही मामा। ते तो जानत हस भांचा। काला? ये दुनिया म मोर कोनो नहीं हे तेला। जानत हों मामा। तिही मोर दाई ददा आस, तिही मोर काकी काका आस, तिही मोर ए हरस। ओहो, एक कन गोठियाय ल घलो नहीं आय गा? सब कुछ तो तिही आस भांचा, भेजबे आए। ठीक हे मामा। अउ दिल्ली ले फोन करहूं ना मामा। मिहचे के स्टडी में बैठे हों दादा। ठीक हे मामा। ले जा। हाँ। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। देख तो लइका ल हम लड़ई में भेज देन। अई भेज तो देहन वो। अउ भेजे के बाद खुद मोला अपन आप में बहुत अफसोस होथे। काबर? काबर? काबर कि जीतूलाल रहय। हाँ। तो हेमंत ल संग में लानत रहय, लेजत रहय, नहवात खोरात रहय, खवात पियात रहय, घुमात फिरात रहय। हाँ वो। जीतूलाल लड़ई में चल दिस। हाँ। अतिक बड़ नौजवान लइका कहाँ हम संगे संग घुमाबो फिराबो? तो मैं एक बात सोचत रहे हूँ। अई, का बात हे रे जीतू बाबू? मैं चल देत हूँ रायपुर। हाँ। रायपुर जाके वहाँ अच्छा से बढ़िया सन डॉक्टर पता कर लेत हूँ। हाँ। बढ़िया सन हॉस्पिटल पता कर लेत हूँ। बढ़िया सन डॉक्टर मिल जाही, लेके हेमंत ला भर्ती कर देबो, ओकर आँखी के इलाज करवा देबो। आँखी खुलही, दुनिया देखे के लायक हो जाही। हाँ। बुढ़ापा के एक तोर हमर सहारा बन जाही। एमे तोर का विचार हे? अरे जीतू बाबू। हाँ। तेहा त मोर मुँह के बात ला छीन लेस वो। कैसे? आज जेन बात मैं कहूँ कहत रहेंव जीतू बाबू। हाँ। उहीच बात ला तुमन कहि परे वो। अई एक बार सुनता के बात हरे जोड़ी, त तुमन देरी काबर करथो वो? जल्दी जाओ रायपुर शहर। अब मोर हेमंत बेटा के आँखी के इलाज बर बने असन तुमन डॉक्टर धर के आवो। हाँ, त एक काम कर। अई का काम? ओ सोसाइटी में धान बेचे रहेन ना, हाँ, हाँ। ओकर पैसा बैंक से मिल गे हे। ए पैसा ल ते घर में रख, मैं जात हूँ रायपुर। त का जीतू बाबू? हाँ। वो अतिक दुरिहा रायपुर शहर जात हस वो, त ये पैसा काम तो तुमन ला हे का? देख हेमंत के माँ, अरे गाड़ी मोटर के कारोबार, शहर भीड़ भड़ाका म अतिक रुपया पैसा धरे धरे मैं कहाँ घूमत रहूँ? हाँ। जेब खर्चा अलग रखे हूँ, ए पैसा घर में रखे के ला, घरे में रख भाई। ले हाँ वो। अउ देख लइका ख्याल रखबे ना। हाँ। हाँ।